दी कर जाही फोन द्वारा दतकी धरबो, तो हेलमेट ला लगाए रथे, है? वो दो कर जाही, तो हेलमेट। वो दू हो जाही, वो ये दे, वो तरिया जाही ना, मुंह कान धो, तो हेलमेट। वो टूरा है, भारी परेशानी हो गई यार, हेलमेट बिना रेंगबेच नहीं करे कोई। आज के बेगा, उसने चौक है, और तरीका है वो। ए, साले का हेलमेट ला का 24 घंटा लगाए के काम थोरे हे गा। आजकल वो फैशन ज्यादा हो गया, जाने, वो कुछ नहीं, हेलमेट, हेलमेट, खाली हेलमेट। फैशन थोड़ा ना है, पावर ज्यादा बढ़ गई है ओकर। ए, देख ना, ये बात की दूर नहीं गया, हेलमेट लगाए, वो मर जाए, हेलमेट। हमन चांपा चल रहे, बिलासपुर बिना हेलमेट के, हमन कैसे कुछ नहीं कहे ना, कुछ होय नहीं। अब वो हेलमेट भी रहे नहीं। नहीं, अच्छा सुना थे, हाँ, 24 घंटा पावर ओकर उतनी तारे। हाँ, ज्यादा फैशन पे मारे देते करेगा वहाँ, जाना दे हेलमेट में का है। अब बताओ तो, हेलमेट के ना फैशन ज्यादा हो जाथे का? देखो यार, तो ना, ये दतकी दूर में कल हेलमेट, हेलमेट तो हेलमेट, कैसे हेलमेट तो चेहरा का हो, तो घाम पानी फैसे काला हो जाए चेहरा का है? एकदम हेलमेट लगाए करो यार। No, no, no. जब देखबे तब हेलमेट लगाए के। हाँ, फैशन है बे, आजकल के है हेलमेट। जाने चेहरा काला मत हो। नहीं जाना। धूप में काला हो जाता, जाना ना। हाँ, यार, पावर ज्यादा बढ़ गया, जाना ना। No, no, no. सुन तो, सुन तो, सुन तो, ढोल भाई। कैसे? सच्चे भाई के भारी एक्सीडेंट का, मुड़ कान सब ओकर फूट गे गा। ऐसे का? हाँ, पूरा ओकर मुड़ कान फूट गे हे, जांजगीर अस्पताल में भर्ती हवय वो। कहाँ गे रहे? ओ घर गे रहे गा। अरे सच्चा भैया का एक्सीडेंट हो गया भारी जोर, मुड़ कान सब फूट गे गा, पूरा एकदम खूने खून हो गया एकदम। कैसे, कहाँ में हो गे? तरेजपार में होइस हे। देख गा देवा भैया, तोला हमन हाँसत रहेन ओ दिन, तोला हेलमेट बिना रेंगथे, जैसे फैशन ऐसे कर रहे। आज मोरे दोस्त हो दे, तो तोला हेलमेट बिना रेंगा नहीं करके हमन हाँसन, सब मजाक उड़ान। आज मोरे दोस्त देख वो दे हेलमेट बिना आज का ओकर हाल, पूरा सर वा फट गे। कोन जन जीही धन नी जीही, एकर कोई भरोसा नहीं, गारंटी नहीं है। जांजगीर के हॉस्पिटल भर्ती करके बतात हे, मैं सुने हूँ। अगर ये हेलमेट लगा रहतिस हो ना, तो कुछ नहीं हो रहतिस भैया। और अब देख, अब काय करबे, वो लोग आने को मजाक करत करत खुद आज मजाक बन गया आज वहाँ। अगर तोरे सही ना हेलमेट वो लगा रहतिस, आज हो रहतिस असना धन नहीं हो रहतिस, ओला भगवाने जानत रहिस। देख, बाल खराब होथे एमा, होथे ना? हाँ। मुंह कान ह दिखाई नहीं, एला फैशन के लिए नहीं लगाए जाए, एला सर के सुरक्षा के लिए लगाए जाथे। वो देख, अभी पहिरे रहतिस ओला, हाँसे के बजाय वो एक ठे हेलमेट ले ले रहतिस, ओला पहिरे रहतिस, त आज ओला जांजगीर जाए बर नहीं लागे रहतिस। समझे ना? भैया। वो आज हमन के बीच में सुरक्षित रहतिस, अगर वो हेलमेट पहिने रहतिस त। हाँ, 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 हाँ। नहीं भैया, त कहा तेला महू जान डारे, बढ़िया कहे, गुरु नाम से महू धर डारे। आज के बाद ना गाड़ी चला ना, मैं हेलमेट बिना नहीं चला मैं। हेलमेट बिना नहीं चला, मैं निकला नहीं महू घर ले। ये तो मैं कान चिप डारे, आज के बाद मैं ना हेलमेट बिना गाड़ी मैं नहीं चला महू। हेलमेट नहीं लगाए के वजह से मोरे रिश्तेदार में कई झन मर गए। खतरा से दूरी और हेलमेट लगाना है जरूरी। संगवारी हो, मैं आपो मन बर संदेश देत हूँ, अगर आप मन घर से निकलत हा, कहूँ मेर भी जात हा, चाहे ए घर ले ओ घर जावा बाइक में, बिल्कुल हेलमेट लगा के जाहा। पूरे सर के सुरक्षा है। ए हाथ पैर ह, गोड़ हाथ ह टूटही ना, त तुमन कुछु नहीं होवा। सर ला चोट लगे म आदमी ला बहुत तकलीफ के सामना करना पड़थे। हो सकत है ओकर याददाश्त चले जाही, हो सकत है वो जीही नहीं, हो सकत है का का नाना प्रकार के हो सकत है, और घर के आर्थिक स्थिति भी गड़बड़ाथे। त संगवारी हो, आप मन ला 2000 रुपया ला ना देखते हुए एक ठो हेलमेट ले लेना है। कहीं पर भी तुमन ला जाना है, जहाँ भी जाना है, बिना हेलमेट के बिल्कुल नहीं जाना है, हेलमेट लगा के जाना है। त आप मन से विनती है, हेलमेट लगाना जरूरी है। धन्यवाद, जय हिंद।